दृष्टमहस्ते बभूवते धनुः तयास्मान् विश्वतस्मयक्ष्मया परिभुजा नमस्ते अस्मायुधायानातताय दुष्णवे उभाभ्यामुददे नमो बाहुभ्यां तव धन्मने परिदे धन्मनो हैति अस्मानुनक्व विश्वतः अधो यशुधिस्तवारे अस्मिन्निधेहितं शम्भवे नमः नमस्ते अस्तु भगवन् विश्वेश्वराय महादेवाय त्रयम्बकाय त्रिपुरान्तकाय त्रिकाग्निकालाय कालाग्निरुद्राय नीलकण्ठाय मृत्युञ्जयाय सर्वेश्वराय सदाशिवाय श्रीमन्महादेवाय नमः नमो हिरण्यबाहवे सेनान्ये दिशां च पतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमस्मिन् चरायत्विषीमते पथीनां पतये नमो नमो भव्रजाय विद्याधिने नाम्नां पतये नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्टानां पतये नमो नमो भवस्य हैत्यै जगतां पतये नमो नमो रुद्राजातताविने क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हन्त्याय वनानां पतये नमो नमो रोहिताय स्थपतये वृक्षाणां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमो भवन्तये वारिरश्कुताय औषधीनां पतये नमो नमो उच्चे